हाँ भाई, सब बढ़िया यार। अइसे, ये बता दे बाबू। हाँ। तोला कब ले राधा राधा के बीमारी लगे हे बाबू? राधा राधा कहिके? हाँ। ये को बात पी खा डरे का यार, कुछ भी बोलथे। मोला पी खा डरे हे। इतना लहपर मारहूँ, गाले गाले जाहूँ, हम तो चश्मा पास लग गई। मैं सब ल जानत हँव, सब ल जानत हँव। लगथे यार, ये कोतवाल पूरा बाते जानत तइसे लगथे। सुन भाई कोतवाल, तैं सब बात ला जानत हस। हाँ। है ना? हाँ। सुनत हस भाई? हमन मस्त बचपन के संगवारी हन भाई। इसकी डंडा में। नहीं भाई, इतना जान जान के। हाँ। है ना? हाँ। मस्त एक साथ स्कूल जान। जात रहेन। जात रहेन ना? हाँ। मस्त एक साथ खेलन। खेलत रहेन। मस्त एक साथ पढ़न। पढ़त रहेन। है ना? हाँ। मस्त एक थाली में खाना खान। खात रहेन। वो दिन ला भुला गे पइसा। या, एकर मतलब हे, मैं नानी के लइका, मोला भुलिया रथे। या ले बाबू, ले। हाँ। I am कोतवाल। वो सही बात हे भाई। अरे बाबू, हाँ। मैं दुनिया समझत हँव कि मोला बेवकूफ बना ले। मैं सब ला जानत हँव बाबू, तैं मोला मत बता। सुन भाई, हाँ। ये तो मुंह बंद करे बर। हाँ, हाँ। तोला का चाहिए बता। ये हाँ। हाँ, पैसा चाहिए, का चाहिए बता, मैं हाँ, हाँ, ये पैसा कौड़ी मत देबे दादा, तोर पैसा पूर्ति खाए हुई है। तो का दूँ बता। एक काम करबे। हाँ। हमन हाँ रानी तलई बुलक तो हाँ। भखारा मिलही। हाँ। एकर आधा माधा पिया देबे करे बस। अपन गोड़ हाथ पिराथे। सुन ना भाई। ओए। दे बर दूँ भाई। हाँ। बाकी बात है तो बस ही तेरी मत बता दो भाई। कोन ला बताए जाहूँ मैं, ते को और पीहूँ कस के सुतहूँ। हाँ। कोई नहीं बताऊँ, कोई नहीं बताऊँ। चल ठीक है भाई। चल ठीक है। हाँ। ले चल। जय राम। ए बाबू। हाँ। ये बता। हाँ। मैं शाकाहारी आदमी। हाँ भाई। लेकिन तोर बनौटी बात में समझा दूँ बाबू। बता ना भाई। तैं आज के बाद हाँ। राधा वाधा चक्कर ला छोड़ दे। हाँ भाई। तोर बन के रही बाबू, लेकिन बिगड़े नहीं। हाँ भाई। आज के बाद तैं कान पकड़ के चल जा। हाँ। राधा वाधा चक्कर ला मत करबे। हाँ भाई। ठीक है। मैं आज के बाद भाई, हाँ। ये राधा वाधा चक्कर ला छोड़ देथों। हाँ। मैं अपन रास्ता में हूँ, हाँ। अपन रास्ता में जाहूँ भाई। हाँ, लेकिन मोर राधा नाम दे। तैं तो मुंह वाला बंद करके रख दे। हाँ, हाँ। चल ठीक है। चल ठीक है। जा। चल। या, ये टूरा ला भुलिया भुली के भेजत हूँ। अब ये टूरी के तेहन खुसर गे रे। मोला डर के मारे पेरा म खुसरे होई। जब पेरा म खुसरे होई नहीं, ना होगा। ये जगह 11 बजे मिलबो राधा। सुनत हस किशन? हाँ। तैं जात हस? हाँ, जाहूँ राधा। एक ठन बात कहूँ कहत हँव किशन, बुरा तो नहीं मानबे? का बात है राधा? सुनत हस किशन? अरे तैं कहाँ अमीर घर के लड़का, मैं कहाँ गरीब घर के लड़की हूँ किशन। मोला तोर प्यार में कुकर भरोसा नहीं। ये टूरी की हंसी सिमचा के कारे और कहाँ खिसियावत हे। सुनत हस राधा? हाँ? तैं मोर प्यार विश्वास नहीं करत हस राधा। तब छाती चीर के देखा तैं मोर प्यार। वाह, ये हवा बजरंग बली है, तेरे राम लक्ष्मण दिखाई। सुनत हस राधा? हाँ? अरे तोर प्यार विश्वास करे बर अइसे का चीज देवँव राधा? का मैं घड़ी देवँव राधा? ये घड़ी में का करूँ किशन? रख लेन टाइम देखे बर का। का मैं मोबाइल देवँव राधा? ये मोबाइल ला मैं लेहूँ किशन, मोर बाबूजी मोला मार डारही। वो हाथ पैसा भरा ही तो वो चलो चप्पे में का होत। सुनत हस राधा? हाँ? ना तैं घड़ी नहीं कथस, ना मोबाइल नहीं कथस राधा। मैं तो अइसे चीज दूँ राधा कि हमेशा तोर दिल के पास में रही राधा। ये मोर हाथ के अंगूठी राधा, ये मोर हाथ के अंगूठी राधा। अरे कादरी, 12,000 के अंगूठी। अरे, तुँहर मन के क्षमता नहीं है धरे के, मोला धरा दे। सुनत हस राधा? हाँ, किशन। ये अंगूठी है, जब तक तोर पास में रही, तोर किशन के प्यार रही। और जे दिन अंगूठी समझ के गुम गए, तो समझ के किशन के प्यार होते हैं। भूल जा राधा। ये अंगूठी ला मोर मया के संदेश समझ के अपन लुगरा के आँचरा में गठिया के रखबे राधा। किशन, ये तोर दे अंगूठी ला तोर मया के संदेश समझ के मोर लुगरा के आँचरा में गठिया के रखहूँ किशन। चल ठीक है राधा, कल इही जगह 11 बजे मिलबो राधा। सुनत हस किशन? हाँ। जात हस? हाँ, जात हँव राधा। बढ़ा के अइसे? मया तेरा जन भुला दे। बढ़ा के मया तेरा जन भुला दे। बढ़ा के मया तेरा जन भुला दे। मया तेरा जन भुला दे। जिंदगी भर हँसावत रहिबे, कभू झन रुवाबे। जिंदगी भर हँसावत रहिबे, कभू झन रुवाबे। बढ़ा के मया ला मोर तो फोटो खिंचई में सबो रील ह सिरा गे। अउ मोर पेट में बड़ भूख लागत हे, चूहा कूदत हे। तेकर ले ददा, इकर पेट में प्यार में हावे के चक्कर ला छोड़ दे ददा, चल मोर घर में जाहूँ, पेट भर खाहूँ, हाँ, नींद।